शकल से भले काला हूँ मगर दिल से दिल वाला हूँ। थाना घुमका और पोस्ट उपरवाह है, और हम इस मुकाम पर है, ये आप लोगों की दुआ है। कि जिस गुरु ने यह ज्ञान दिया उस गुरु को प्रणाम करता हूँ, और यहाँ आए सभी लोगों को तहे दिल से सलाम करता हूँ। यहाँ आए सभी लोगों को तहे दिल से सलाम करता हूँ। अगर हो कोई कार्यक्रम, अगर हो कोई कार्यक्रम और उद्घोषक की हो जाए कमी, तो हमें याद कीजिएगा दोस्तों, क्योंकि हम रहते हैं फ्री। और मोबाइल नंबर याद रखिएगा दोस्तों, 6264206563। तो लीजिएगा, अगर माइक्रोफोन का सामंजस्य। भाग रे चना साग रे, है चना साग रे, कढ़ैया म चुरत चना साग रे। अइसे कि गा खलखला खलखला खांसत हे, अउ हम तो खून में लुका जबो कहात हे। अउ पीला चांटी का गाना गात हे बता। अच्छा चड्डी सिला तूने मेरे नाप का, अच्छा चड्डी सिला तूने मेरे नाप का, नाड़ा उसमें डाल दिया ढोंढ़िया साहब का। अइसे कि को गाना गात हे, अउ कथे, "अबे तुमन तो सिर्फ लुकाहू बे, मैं सीधा सुबेरे वाले ट्रेन से फरार हो जाहूँ," कथे। त रात के बेरा में आकाश दिखत हे काली काली, तुमन काबर बइठे हो खाली खाली, बजा एक बार जोरदार ताली। काबर? ऑरेंज के रस ला जूस कथे, ऑरेंज के रस ला जूस कथे, टमाटर के रस ला सूप कथे, अउ जे ताली नी बजाए तेला कंजूस कथे, अउ जे ताली नी बजाए तेला कंजूस कथे। तो लीजिएगा, समय को ध्यान में रखते हुए भाइयों से निवेदन चाहूंगा कि जल्द से जल्द मंच पर अपनी उपस्थिति प्रदान कीजिएगा। विजेंद्र और मधु जी हमारे बीच लेकर आएंगे छम छम बोले पाँव के पैरी। ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से। हाँ, हाँ, जाने, ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से, बंदा डरता है तो परवरदिगार से, बंदा डरता है तो परवरदिगार से। तो आप मन काबर बैठे हो खाली, बजाओ ना जोरदार ताली। पेट पिरात हे यार, काला काला खा डरे हंव, पचो नी सकत तइसे लगथे भांची, दवाई गोटी बता देते। अउ पाछू डहार वाले बर जगह नइ हे, पर आगू डहार वाले मन गोड़ हाथ ला लमाए हो, अउ खई खजानी के जगह म चप्पल ला आगू मढ़ाए हो, अउ जाड़ लगत कहिके वहां साल ओढ़ के आए हो, अउ अपन हाथ ला कते डहार मुरकेट के लुका हो। मोला त लगथे तुमन मेहंदी लगा के आए हो। आहो ना, कहीं मेहंदी लगा के आए हो ना, तब सुखाही तब आही लाली। फिलहाल अभी बजा दो हमर कलाकार मन बर जोरदार ताली, हमर कलाकार मन बर जोरदार ताली। अउ भैया मन हा, तुमन ला बने लगही गा। अरे ताली वो नहीं बजाते जिनके दिलों में गम होता है, ताली वो नहीं बजाते जिनके दिलों में गम होता है। अरे ताली तो वही बजाते हैं मेरे दोस्त जिनके हाथों में दम होता है, जिनके हाथों में दम होता है। तो लीजिएगा, एक बार पुनः यह मंच आपको समर्पित करना चाहेंगे। हमारे बीच उपस्थित है युगल लोक डांस आलीवारा गेंदा टोला। गीत के बोल है तोला देखे बर नैना, और उसके तत्पश्चात तैयार होइएगा छोटी दानो राजनांदगांव। गीत के बोल है गोरी आ जाबे नदिया के तीर। तो लीजिएगा, यह मंच समर्पित है। गजब ढा रही है और बासी चटनी खा के लोकेशन ताज होटल बता रही है। सही बात है नहीं? बासी चटनी खा के लोकेशन ताज होटल बता रही है। अब मैं मस्त ऊपर ददा से मुलाकात करेंव, मस्त कुर्सी दिस, बइठारिस, चाय पानी पियइस, तहन पूछिस, "काय काम करथस बेटा?" अइसे कहिके। मैं केहेंव, "कलाकारी।" अब कलाकारी के नाम ल सुनिस तहन ओकर ददा इतना भड़क गे अउ मोला इतना पिटई पिटिस, इतना पिटई पिटिस। बिहान दूनों में टूरी मिलिस, मैं तुरंत जवाब दे देंव, "अरे हमने तुमसे प्यार किया तुम्हें अबला समझकर, अरे हमने तुमसे प्यार किया तुम्हें अबला समझकर, और तोर ददा लेके पिटवास मार तबला समझकर।" कहना चाहूंगा दोस्तों कि प्यार करने वाले को दुआ क्यों नहीं मिलती और धोखा देने वाले को सजा क्यों नहीं मिलती। इश्क एक ऐसी बीमारी है मेरे दोस्त, फिर मेडिकल में इसकी दवा क्यों नहीं मिलती, फिर मेडिकल में इसकी दवा क्यों नहीं मिलती। लीजिएगा, इसी के के साथ यह मंच समर्पण। खात हव, पचर पचर थूकत हव। पान राज अउ गुटखा ल खात हव, पचर पचर थूकत हव। फेर तुमन काबर ताली बजाय पाछू घुंचत हव? त काबर बइठे रथव खाली? बजाय करो जी जोरदार ताली। काबर सुने हव, जे राम के नाम में जोरदार जयकारा लगाथे, वो जीवन में कभू भोकवा नइ होय, अउ जे जोरदार ताली बजाथे ना, वो जीवन में कभू लोकवा नइ होय, वो जीवन में कभू लोकवा नइ होय। एकर ले मोला दिख गे, कोन कोन ह भोकवा होही अउ कोन कोन ला लोकवा होही। त एक बार श्री रामचंद्र जी के जयकारा लगाना है। बोलो सियावर रामचंद्र की, बोलो हनुमान भगवान की, बोल दुर्गा मैया की, बोल श्री देवी की। सलमान खान कस दिखत हे। हाथ में मोबाइल धरे हे अउ टिकटॉक चलावत हे। हाथ में मोबाइल धरे हे अउ टिकटॉक चलावत हे। अउ पेट्रोल डलवाय बर पइसा नइ हे, मार होंडा ल कुदावत हे। अउ होंडा कुदात कुदात मोबाइल में गोठियावत हे, अउ दूसरा ऊपर जाके झपावत हे, अउ पर के टूरी ला अपन मया के जाल में फंसावत हे। अउ ओकर दाई ददा कथे, "काबर लाहस रे बेटा पर के टूरी ला?" अइसे कहिके, त अपन दाई ददा ला चमकावत हे। कइसे करबे संगवारी, अइसन दिन हा आवत हे। मैं तो कहना चाहूंगा दोस्तों कि ऊपर जिसका अंत नहीं उसे आसमां कहते हैं, ऊपर जिसका अंत नहीं उसे आसमां कहते हैं, और इस सारे जहां में अंत नहीं उसे माँ बाप कहते हैं, उसे माँ बाप कहते हैं। माँ बाप सोचते हैं कि सही बात है बेटा, कि गधे पर बैठो तो वे भी उछाल देता है, कि गधे पर बैठो तो वे भी उछाल देता है, और बुरा हो वक्त तो कोई भी टाल देता है, और बुरा हो वक्त तो कोई भी टाल देता है। फिर से कहूँ कि बटकी बटकी बासी खाथव, साग खाथव माली माली, कि बटकी बटकी बासी खाथव, साग खाथव माली माली, फेर काबर बइठे हो खाली? बजाओ ना एक बार जोरदार ताली, बजाओ ना एक बार जोरदार ताली। अउ सम्मान ला करे बर।